झूलेलाल। दोस्तों, वरी एक भेरो तव्हांजे साम्हूं अर्ज़ु खणी आयो आहियां ऐं यादि ॾियारणु आयो आहियां कि 11 अप्रैल असांजो सुहिणो ॾींहुं दाल पकवान ॾींहुं, जंहिं ते तव्हांखे पंहिंजे घर में नेरनि ते दाल पकवान करे खाइणो आहे ऐं सभिनि खे खाराइणो आहे। त दोस्तों, हीअं चवंदासीं कि ॿिए भी खाधा घणे सुठा पर इन्हे में पंहिंजो शान, सभिनि खां सुठो दाल पकवान, सभिनि खां सुठो दाल पकवान। सिंधी खाधा खाई हर को बणिजे थो बलवान, सभिनि खां सुठो दाल पकवान, सभिनि खां सुठो दाल पकवान। सुझे न भाॼी सुझे न रस्तो, ख़र्च न कोई सभिनि खां सस्तो। नेरनि ते हर सिंधीअ जे घर, अॼु जे ॾींहं ते दाल सां खस्तो। छो न त खाओ सिंधी खाधा, कहिड़ो आ नुक़सान, सभिनि खां सुठो दाल पकवान, सभिनि खां सुठो दाल पकवान। सिंधी खाधा ताक़त वारा, भोरी सण भी सस्ता खस्ता खारा। सिंधी खाधा ताक़त वारा, भोरी सण भी खस्ता खारा। सेयल भाॼियूं बीह रस वारा, खाओ घर में सिंधी प्यारा। पर अॼु जे ॾींहं से दाल सां खस्तो, खाई वधायो शान, सभिनि खां सुठो दाल पकवान, सभिनि खां सुठो दाल पकवान। जय झूलेलाल।